तो संदई बलूचिस्तान के मुख्तलिफ इलाक़नि में कंबर, वगण, मेहरापुर, हालानी, शेदातकोट, दादू ऐं ॿियनि शहरनि में ज़िलज़िले जा लोॾा महसूस किया विया आहिनि। ज़िलज़िले बैदि माण्हू कलमा तैयब जो विर्द कंदा घरनि खां ॿाहिरि निकिरी आया। ज़िलज़िले सबबि कंहिं बि जानी नुक़सान जा इतला न आहिनि मिलिया। ज़िलज़िले पैमा मर्कज़ मूजिबि ज़िलज़िले जी शिदत 5.6 रिकॉर्ड कई वई आहे, जॾहिं त ज़िलज़िले जो मर्कज़ शेदातकोट खां 70 किलोमीटर ओभर ऐं उतर तरफ़ ॿुधाए पियो वञे। हिकु भेरो ॿी अहम ख़बर अवां ताईं पहुचाए पिया। सिंध बलूचिस्तान के मुख्तलिफ इलाक़नि में कंबर, वगण, मेहरापुर, हालानी, शेदातकोट, दादू ऐं ॿियनि शहरनि में ज़िलज़िले जा लोॾा महसूस किया विया आहिनि। अवां खे ॿुधाईंदा हलूं त ज़िलज़िले बैदि माण्हू कलमा तैयब जो विर्द कंदा घरनि खां ॿाहिरि निकिरी आया, जॾहिं त ज़िलज़िले सबबि कंहिं बि जानी नुक़सान जा इतला न आहिनि मिलिया। अवां खे आगाह कयूं त ज़िलज़िले पैमा मर्कज़ मूजिबि ज़िलज़िले जी शिदत 5.6 रिकॉर्ड कई वई आहे, जॾहिं त ज़िलज़िले जो मर्कज़ शेदातकोट खां 70 किलोमीटर ओभर ऐं उतर तरफ़ ॿुधाए पियो वञे।